नमस्ते प्रणाम। हम बनी पुष्पा सिंह। आज वीडियो में आकर वह सबसे बतावल चाहतनी, बड़ी खुशी के बात बा कि हमार पहला गाना होली वाला आवे वाला बा वीडियो सहित। तो रउआ सब मिथुन म्यूजिक चैनल पे बना रहम जा देखे खातिर हमार वीडियो, और कमेंट में ज़रूर बताइम जा कि हमार वीडियो कैसन लागेला और कैसन लागत ताटे। बहुत आशा ना पूरे विश्वास बा कि अब की रउआ सबके वीडियो बहुत अच्छा लगी, कैसे कि बहुत अच्छा बाटे वीडियो बनल बा। तो ऐसे रउआ सब अपन प्यार दुलार बनैले रहम जा, जिस हर वीडियो में हमरा पे प्यार दुलार देवे नहीं जा। तो कहे के बा कि कल 6 बजे सुबह में हमार वीडियो चैनल पे आ जाए और रउआ सब ऐसे देखम जा और जम के शेयर करम जा। जो भी लोग शेयर ना करे नहीं जाते, ये चलते हम वीडियो में आके बतावल चाहते हैं कि कल शेयर कर देम जा और कमेंट में ज़रूर बताइम जा कि हमार वीडियो कैसा लगता। और आप लोग बताइम जा कि रउआ सब कैसन बन जा। आ जो भी लोग PS10 कॉमेडी ना सब्सक्राइब कैलो खन जा चैनल के, तो सब्सक्राइब कर लेन जा, कैसे कि रउआ सबके अपन चैनल बाटे। ऐसे ही प्यार दुलार देत रहम जा, कैसे कि जब हम लाइन में आई रही तो हमारा कुछ भी पता ना रहे। सब रउआ सबके कृपा से, दुआ से, प्यार से, दुलार से आज जी हम बोला तनी वीडियो में आके। तो ऐसे अपन प्यार दुलार बनैले रही जा। जो भी आज हम गाना गावत हई तो सब रउआ सबके दया से और रउआ सबके बतावल चाहते हैं कि हमारे गाना के बोल बाटे कल जौन अभी छुट्टी अपलोड होई मिथुन म्यूजिक पे, तो रउआ सब देखम जा, जम के शेयर करम जा। फेसबुक पे भी जकर जे लोग फेसबुक चलावेला अपन फेसबुक पे भी डाल देम जा। और कल के बाद भी हमार गाना बहुत अभी सारा बाटे, 3-4 गो गाना बा अभी होली के। तो जो कल अभी छुट्टी हो रहा कि हम बतावत हैं गाना के बोल बाटे कि रंगवा होलिया में डाल के जियान क दिहनी, रंगवा होलिया में डाल के जियान क दिहनी, ए जीजा लइका रही हमके सियान क दिहनी, ए जीजा लइका रही हमके सियान क दिहनी, रंगवा होलिया में